फाइनली छोटी साहू ट्रैक्टर चलाए बर सीख गे संगवारी हो, देख सकते हो। ये संगवारी हो, आज छोटी साहू जावत हे खेत। लीलवा नहीं जाओ। जाही अउ धान छीते बर, ओकर लइका नरियावत हे। का हो गे रे? हाय हाय, कइसे नरियाथे दादा, गिजले करथे। छोटी के लइका हस रे, धनेश्वरी के लइका हे। काकर लइका हे? तो लइका हे। तेरा लइका नहीं है? आएगा, आएगा। चलो, चला जल्दी आ। तो फाइनली हम लोग आ गए हैं खेत और देख सकथो हमर मन के मेड़ अब्बड़ बड़े बड़े हे संगवारी हो। त एमे का बोबो छोटी साहू? तो भाभी बोहूँ कहाथे संगवारी हो राहेर। त कोन से राहेर बोबे? ता राहेर दार खाबे? देख कतने बड़े जन हे मेड़ ना, एकदम एक नंबर संगवारी हो। तो अभी हमर ट्रैक्टर आने वाला है, जेमे तीन कट्टा धान हे, और एमे देख सकथो ये जगह 2 एकड़ खेत हे, और ये संगवारी हो, ये हमर रेगहा खेत ले हन, ते वाला हरे। तो चलो संगवारी हो, धान ला, अउ आप मन डहन पानी गिरे धुन के कमेंट में बताहू, अउ व्लॉग में एकदम कंटिन्यू बने रहो। तो चलो संगवारी हो, ट्रैक्टर आवत हे और छोटी साहू घलो आवत हे। ये आगे हमर ट्रैक्टर, का होगे? कहाँ आगे कस लगत हे, मस्त ठंडा ठंडा कूल कूल हवा आवत हे। चलो ते कैमरा धरो। ऐसे नहीं कहाथो ना? ना। चल, छीतन लग। जावत हस गा, एक हिलाए बर? सीधा। काबर नहीं लगी? कैसे लगी? दू बोरी सिरा गे दू ठन खेत में। वहा दे तो धान हे तो वहा दे। त दुए धमेला बस होए त। त पिलवा त दू धमेला वाला एकदम चार धमेला नहीं होई। ये ज्यादा होई। एक ठी खेत बर ये हे। त दू बोरी खतम होगे, तेला कथों। ते धान बचे ना, दू धमेला उ। दू धमेला बचे हे? त। ऐसे का? ओ। तीन धमेला होई। चार धमेला एक बोरी होथे का? तीन धमेला लाहूं। पांच धमेला एक बोरी होथे। आधा बोरी लाहूं, कतनो का, है नी? हाँ, बस चल रही। गाड़ी में लाओ, कितने लात हस? गाड़ी इसमें ला ले। तो का कर, ते जोत ना मस्त। जा, का ट्रैक्टर चला सके, कहीं चला सके। ते चला, चल। चला ना हो। पानी लाबे। चल, चला। चल, अब चला। कैसे चलाथे? एला दाब, चल, क्लच ला दाब। दाब, दाब, पूरा दाब। ठीक है, ठीक है। अब ना, क्लच ला दाब, पूरा दाब, अउ अच्छा से दाब, अच्छा से दाब, पूरा दाब, पूरा। हाँ, अब ओती ओ ना गियर ला वन लगा, ऐसे। ऐसे एक ठन, हे, ओती पेल ना। एती, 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 एती। हाँ, एती, एती, सामने, सामने पेल, सामने। पेल, पेल, ऐसे पेल। नहीं जात हे। चल, मैं ओ पार आवत हूँ। तो संगवारी हो, छोटी साहू फर्स्ट टाइम ट्रैक्टर चलाथे, एको कन नहीं आय एला, मतलब ना, लो गियर में करके दे दे हों। ये देखो, हेरेंग आवत हे। ठीक है, चला रेस। ओ मेर ले, ओ मेर। ओ एक्सीलेटर ला दबा। ओला, वहा दे आखिरी के ला। ओ हाँ, वो आखिरी के ला। ओला, ओला, पैर में, पैर में। ओला, ओला, ओला। हल्का, हल्का दबा, हल्का, हल्का। हाँ, दबा। एती जान दे, ऐसे घुमा। एती घुमा, एती, एती घुमा। अब ओला छोड़ दे। नहीं, कोनो मत छोड़, धर रहा, चल दे। जान दे। ओला दबाबे त भागही, ओला दबाबे त भागही। तो फाइनली छोटी साहू ट्रैक्टर चलाए बर सीख गे संगवारी हो, देख सकते हो ये। तो दे, अब मैं जोतने जाऊंगा संगवारी हो। ये हो गया, चला रे, छोड़ा बोला पैर के ला। अबे ओमे बैठ जा, चल। हैं? धान डोहारबे? उतरा दे। कूद दे। अरे, चलती ट्रैक्टर में कूद दिया गाइस, चलती ट्रैक्टर में, ओ भाई। चलो संगवारी हो, अभी खेत ला मोला जोतना है। तो संगवारी हो, फाइनली हम लोग छेछू ताकर घर आ गए हैं। जैसे कि आप देख सकते हो, ये निक्की है, अभी पेट्रोल पर जा रही है हम लोग। क्या हुआ नानचू? जा, डीजल लान बे, चल जा जल्दी। खेत ला जोते का, हे कर का। काकर? वो जोगी को पखार दे। अभी? भाई, अभी ना। काकर खेत ला? काकर खेत ला? हमर मन ला। कति हे तुम्हार खेत? आती मटासी रहा। तो ओती हमन जाबो का? कल जुआर तो जाही का ते का? कल जुआर जाही सीधा तो सब लोग जाही। जाबो ना सब कोई तब जोत बोत। आज हर में एकदम नंग के पानी नहीं। ओती ल हमन लेहे करत हे, त बेछित के रखू तानू में सबे के जोताही। हाँ, सबो के जोताही ना पूरा। है नी? चल, कल मैं भी पेपर में जाऊंगा। गाइस, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टाटा। पेपर।